ये भुइयां के लालन बेटा, तैं तो सिधवा लाल रे। इहें करम हे, इहें धरम हे, इहें गंगा धाम रे। सोना जइसे दिल हे तोर, दे दे जहुरिया, मोला दे दे जहुरिया। पहिरा के लाल चूरी लेके जाहूं। बेनी मा गांथ ले मोर मया ला अरझे रइहौं, तोर ले चपके रइहौं। तोर संग बंधा जाही पीरित के डोरी रे, ए मोर मन मोहनी। मीठ मीठ लागे मया के बानी, ओ मया के बानी, मोरो अंतस मा पीरा होथे वो रानी धीरे धीरे। का तैं जादू करे, दिल ला काबू करे। भोली सूरतिया तोर नैना मा झूले मोर, देखत रहिथौं तोरे सपना, कब आबे मोरे अंगना। तहीं मोर जिनगी के तीरथ कांसी वो, सुरता सताही तोला बारामासी वो, नींद नइ आही तोला बारामासी वो। नमस्कार अउ जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। अउ आज हमर संग में हवे हमर छत्तीसगढ़ के नंबर 1 गायक अउ संगीतकार सुनील सोनी जी। बहुत दिन से आप मन इंतजार करत रहे हो अउ कमेंट भी आवत रहिस हे कि भैया सुनील सोनी जी के इंटरव्यू कब लोहू, उखर मन के इंटरव्यू मोर मितान चैनल में डालो, उखर मन के बारे में पूरा हमन ला जानना है, इसे करके। तो आज मैं फाइनली पहुंच चुके हूँ। आज पूरा इखर बारे में जानबो, गीत संगीत के जो है सफर के शुरुआत कैसे होइस इखर मन के, कहाँ रहना होथे, कहाँ तक इखर मन के पढ़ाई लिखाई हो है। अब आप मन तो संगवारी हो इखर मन के गाना ला सुनते हो लगातार, हर 2-4 दिन में कोई ना कोई यूट्यूब चैनल में गाना आतेच हे, चाहे वो एल्बम के बात करना हो, फिल्म में, तो इखर मन के आवाज़ के बिना जो है फिल्म अधूरा हो जाथे। तो आज पूरा विस्तार से हमन ह चर्चा करबो, तो बने रहो हमर ये इंटरव्यू में, हमर ये गोठ बात में। तो ज़्यादा देर ना करते हुए अब मैं सीधा गोठ बात के शुरुआत करता हूँ भैया सुनील सोनी जी से। भैया, सबले पहले तो आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर चैनल में, जय जोहार करत हूँ। जय जोहार। अउ मितान चैनल में दिलीप जी के बहुत बहुत धन्यवाद कि आज हमर घर में आके आप सबके बीच मोर संगीत सफर के सब्बो कहानी और आप सबके बीच जो मोर गीत संगीत के बारे में गोठ बात करत हे भाई दिलीप जी, बहुत बहुत धन्यवाद दिलीप जी। जी, आवाज़ थोड़ा धीरे आवत है भैया, तबीयत पानी ठीक है नहीं आप मन के? तबीयत पानी ठीक है, बस ये थोड़ा मौसम के हरे जी। और थोड़ा रात जागरण की वजह से कभी कभी, बाकी सब आप मन के आशीर्वाद है और जनता जनार्दन तो मोर भगवान है, ओखरे मन की वजह से मैं लगातार कुछ ना कुछ अपन अच्छा अच्छा संगीत सृजन कर पात हूँ दिलीप जी। जी, हमन लगातार आप मन के आवाज़ में गाना सुनत हन भैया, हर 2-4 दिन में कोई ना कोई यूट्यूब चैनल में आप मन के गाना आते हैं। तो भारी व्यस्तता के बीच में आप सबले पहले तो हमर लिए समय निकाले, ओखर लिए मैं बहुत बहुत आप मन ला धन्यवाद दूँ भाई, कीमती समय के लिए। दिलीप जी, मोर मितान चैनल मोर बहुत ही फेवरेट चैनल है, काबर के एमा जम्मो छत्तीसगढ़ के कलाकार मन ला लेके ओखर मन के संगीत सफर, ओखर मन के कला यात्रा ला आप मन बहुत अच्छा से बतात हो। तो मैं ये कहना चाहूँ कि मोर मितान चैनल ला आप मन जरूर देखे करो, एखर से जीवन के संघर्ष और जीवन के बहुत सारा प्रेरणा मिलथे हमर नवा पीढ़ी ला, कलाकार मन ला और संगी साथी मन ला। जी भैया, मैं कहत हूँ गाना सुन लेते हैं, ओखर बाद आप मन के थोड़ा संगीत के सफर ला हमन ह जानबो। तो वो वाला गाना मोला सुरता आथे, मोरो शुरू हो जातिस मया कहानी। मोरो शुरू हो जातिस मया के कहानी, मोरो शुरू हो जातिस मया के कहानी। एक घांव त मोर कोती देख लेते रानी, मोरो शुरू हो जातिस मया के कहानी। एक घांव त मोर कोती देख लेते रानी, मैं हो गे हंव दीवाना, तैं बन जा मोर दीवानी। एक घांव त मोर कोती देख लेते रानी। क्या बात, बहुत सुघर भैया। मोरो शुरू हो जातिस मया के कहानी। तो आप मन के गीत संगीत के कहानी कैसे शुरू हो रहिस हे, कहाँ से शुरुआत हो रहिस हे, एला थोड़ा बताते कहत रहे विस्तार से। मोर गीत संगीत के शुरुआत हे बाल मंदिर से। मैं दुर्ग में, मोर जन्म स्थान हे और दुर्ग में जब मैं बाल मंदिर गेंव, त उहाँ सबले पहली मैं गीत मन ला गुनगुनांव। मोर गुरु, मोर भगवान और मोर माँ सरस्वती हरे लता मंगेशकर जी। जी। तो ओखर मन के जतका हिट गीत रहिस ओ समय के, कामचोर फिल्म के और आशा भोसले जी के गीत हे, एखर मन के गीत ला, किशोर साहब के, रफ़ी साहब के, एखर मन के गीत ला मैं बहुत गुनगुनांव बचपन में, बाल मंदिर में। और ओखर मन के शब्द मन मोला याद ना रहे तो ओला ऐसे म्यूजिक से, मुंह से ऐसे गुनगुनांव। तो कभी-कभी बाल मंदिर के कुछ शरारत में मोला ऐसे पनिशमेंट मिल जाए कि रूम में मोला बंद कर दे। अच्छा। तो मैडम जो रहिस हे उहाँ के, वो ह मोला एक बार रूम में बंद कर दिस। और जो भी ज्यादा शरारत करे और पढ़ाई लिखाई में ध्यान न दे तो रूम में बंद कर दे, कमरा में। अच्छा। तो महू ल बंद कर दिस और मैं है ना बहुत देर ले रोएंव। अब बहुत देर ले रोत रोत फिर मैं एक ठी गाना ल गाना चालू कर देंव। अच्छा, रोत रोत। हाँ, रोत रोत। तो वो तहाँ ले दरवाजा ल खोलिस मैडम ह, किहिस, "तू गाना गाता है? अच्छा चल मेरे को सुना।" तो मैं अपन जैसे भी टूटा फूटा मैं सुनाएंव और वहाँ से एक तरह से मोर अंदर ईश्वर के कुछ देन हे, पुराना पुरखा मन के हो सकथे, मोर नाना जी के भी, काबर के मोर माँ बताए दिलीप जी, जी, जी। कि तोर नाना हा, जो मुंगेली में स्वर्गीय सखाराम सोनी, वो तोर नाना हा रामायण वगैरह के भजन वगैरह गीत संगीत से जुड़े रहे। तो ओखर तीर हारमोनियम, तबला, सब साजो सामान रहिस हे। तो ओही हिसाब से मोर माँ जेन बतात हे, तो हो सकथे कि मोर पुरखा मन के कुछ ऐसे ईश्वरी कुछ देन होही, तो जेनेटिक रूप से मोर अंदर आए हे। काबर के अउ हमर इहाँ कोनो, हमर पिताजी एक्टिंग करे, अभिनय करे, छत्तीसगढ़ के माटी, ये परपोड़ी कुरलू के राजा रहिस हे प्रहलाद सिंह कश्यप। जी, जी। तो प्रहलाद सिंह कश्यप जी तो महान पुरोधा, बहुत ही गजब के कलाकार रहिस हे। ओखर एक टीम चले छत्तीसगढ़ के माटी, तो ओमा एक प्रहसन करे मोर पापा ह, अभिनय करे, और मैं ओमे गाना गाऊँ बीच बीच में। तो मोला मास्टर सुनील सोनी के नाम से सब लोगन जाने, और ओ समय बहुत अकन इनाम भी मिले मोला गीत संगीत में। फिल्मी गाना गाऊँ, कुछ एक छत्तीसगढ़ी गाना गाऊँ, हम तोरे संगवारी कबीरा हो, हम तोरे संगवारी। ये गीत भी मोर बहुत फेवरेट रहे, जेन ला हमर बहुत बड़े कलाकार पुरोधा भैया लाल हेड़ाउर जी राजनांदगांव के, वो कलाकार गावे और बहुत एक से बढ़कर एक गाना छत्तीसगढ़ी में भी केदार यादव जी के, जी, जी। बैतल राम साहू जी के, पंचराम मिर्झा जी के, घुरुआ राम मरकाम जी के, साधना यादव जी, जयंती यादव जी, कुलेश्वर ताम्रकार जी और महासिंह चंद्राकर जी जो हमर गुरु और ममता चंद्राकर जी, ये समय के बहुत बड़े-बड़े कलाकार दुर्ग में ही हैं। ये सब पुरोधा मन के, कलाकार मन के गढ़ रहे दुर्ग ह। जी। दुर्ग में पद्मा बाई, किस्मत बाई जी और चौरामा गोंदा जेकर गीत आज पूरा छत्तीसगढ़ में आज भी अमर है। जी, जी। तो आप वो समय गाना गात रहे हो, पिताजी के साथ जात रहे हो, तो केवल गाना बस गात रहे हो कि आप मन प्रहसन करत रहे हो, एक्टिंग वगैरह, डांस भी करत रहे हो? प्रहसन करों। का बनत रहे हो आप मन? प्रहसन में दूल्हा डौका बनों मैं। अच्छा। और जैसे कोई संदेशात्मक, जैसे जल पे नाटक रहे तो ओमे बीच बीच में मोर बच्चा के रोल रहे। और मतलब सूत्रधार भी रहे हूँ मैं कुछ एक नाटक मन में। मैं नुक्कड़ नाटक से भी जुड़े हूँ, क्षितिज रंग शिविर। अच्छा। दुर्ग के, हाँ, संतोष जैन जी, ईरा फिल्म्स, गोपाल शर्मा जी, विनायक अग्रवाल जी, ये मन सब भिलाई दुर्ग के कलाकार हैं। तो नाटक मंचन में भी मैं बहुत अकन अपन नाटक ड्रामा में से जुड़े रहे हूँ। तो ओमे मैं गाना भी गाऊँ और अभिनय भी करों। बहुत अकन फोटोग्राफ्स हे मोर। पिक्चर मन के गीत मन के जो रहे, ओमन हिंदी गाना ला बीच बीच में मोर मैं गावों, और बाकी रात भर जो प्रहसन चले, लोक कला मंच चले, वो छत्तीसगढ़ के माटी के, वो ह प्रहलाद सिंह कश्यप जी के पूरा टीम। अच्छा। छत्तीसगढ़ के माटी वो टीम के नाम रहिस हे। और वो क्षेत्र में गंडई में आज भी बहुत बड़े साहित्यकार हे पीसी लाल यादव जी, आप भी जानत हो। जी, जी। वो मोर फेवरेट हे, बाबूजी गौतम चंद जैन जी हे। जी। परपोड़ी में भी बलीराम देवांगन जी रहिस हे, जी। उदबर भैया रहिस हे, और एक कर्मा के बहुत बड़े सम्राट हे घनश्याम ठाकुर जी। वो भी मोर गुरु है। अच्छा। घनश्याम ठाकुर जी, आप जानत हो, वो बहुत एक से बढ़कर एक गाना, एक गीत मैं आप ला सुनात हूँ ओकर मन के। जी, जी। और ओला मैं मंच में भी कई बार कोरस करके गाँव ओकर संग। तैहा काबर मारे गोरी, करेजा मा लागे बान काबर मारे। आमा, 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 आमा ला टोरे खाहुच कहिके, वो खाहुच कहिके ना खाहुच कहि। मोला दगा मा त डारे आहुच कहिके, गोरी काबर मारे। ऐसे वो गीत रहा। और ये गीत ला मैं एक फिल्म में भी एकर जो मिठास है, ओला एक फिल्म में करे हों। और वादा करे रहे गोरी, बनाहूँ तोला जान, मोर दिल के मुस्कान, वादा करे रहे। क्या बात, बहुत बढ़िया भैया। जी। तो आप मन गीत, संगीत के विधिवत शिक्षा ग्रहण करे हो? दिलीप जी, हमर मन के जो पारिवारिक स्थिति रहिस ओ समय, खैरागढ़ में एडमिशन लेने के बर बहुत खर्च रहा है। और पढ़ाई लिखाई, हमन दू भाई दू बहिनी हन, तो दोनों दीदी मन बड़े मोर, और भैया भी बड़े हरे, और मैं सबसे छोटे हूँ। तो पढ़ाई में सबो झन एकदम बहुत बढ़िया है हमारे यहाँ, तो मैं थोड़ा से कमज़ोर रहे हूँ पढ़ाई में। अच्छा। तो मोर पिताजी बहुत चिंता करे मोर, और पापा बोले कि यार, गीत संगीत जो करत हस तो ओला सीरियसली कर, फिर अच्छा से कर। तो हमन जेन जगह में, मोर पैतृक मकान है दुर्ग में, जी, जी। पोलसाय पारा के पास मोतीपारा में। तो मोतीपारा में एक हमर जो घर है, वो घर के नीचे में एक मिठाई वाले रहे। वो मिठाई वाले के नाम रहिस हे मनोज रुपड़ा जी। जी, जी। और आज नागपुर में है और गुलजार साहब से भी ओकर बहुत बड़े सम्मान हो चुके हैं। बहुत अच्छा राइटर है, कि कहानी लिखते हैं बहुत अच्छा अच्छा। तो मनोज रुपड़ा जी के एक मिठाई दुकान रहिस हे, वो मिठाई दुकान के नाम रहिस हे मयूरी स्वीट्स। तो मैं जब कभी ऊपर सुबह बाथरूम में नहाए बर जाऊँ तो गाना वाना गाए लगूँ। तो एक दिन वो मिठाई दुकान अउ हमर जो बाथरूम है, मतलब घर के नीचे में ही किराएदार रहिस हे। तो मोर गीत ला गुनगुनाना ला सुन बैठिस, तो मोर पापा ला पूछिस, "यार, ये कौन गाता है सुबह सुबह आपके यहाँ?" "अरे, मेरा लड़का है।" "अरे, सोनी जी बहुत अच्छा गाता है, उसको सिखाओ ना, संगीत सिखाओ, शास्त्रीय गायन सिखाओ।" तो बोले, "कहाँ, कैसे सिखाएं, क्या करें, कैसे करें?" तो वो समय एक गुरु मुंबई से रहिस हे और कुंदन लाल सहगल जी तो बहुत बड़े सिंगर हैं, उनकर साथ भी हारमोनियम वादन वगैरह कर चुके हैं, बहुत हमर गुरु जी है। जी, जी। और मोर प्रथम गुरु पंडित जागेश्वर प्रसाद देवांगन जी, जो बहुत ही, अब ये दुनिया में नहीं है, लेकिन मोर प्रथम गुरु है और हारमोनियम में हाथ रखना एक तरह से विधिवत शिक्षा हमर गुरु जी पंडित जागेश्वर प्रसाद देवांगन जी ही मोला पहला शिक्षा दिस। प्रवेशिका प्रथम के गंधर्व महाविद्यालय मिरज से मोला एग्जाम दिलवाइस। जी, तो आप मन हा विधिवत शिक्षा ग्रहण करे जी, हो। जी। जी, गोठ बात तो जारी रही भैया, अब आप मन के आवाज में वो गाना सुन लेते हैं, कहात रहे, मैं हा एक ठो फरमाइश करना चाहूँ। जी। वो गाना हा बहुत चलथे, जी। ए भुइयां के लालन बेटा, तै तो सिधवा लाल रे, रघुवीर फिल्म के गाना हरे, मोला याद है। जी। तो वो गाना थोड़ा गुनगुना देते हो, फिर वो गोठ बात करबो। ये गीत है प्रेम चंद्राकर जी के कंपोजिशन है और लिखे भी प्रेम चंद्राकर जी है और पद्मश्री ममता चंद्राकर जी और मोर आवाज में आप मन सुनते हो रघुवीर फिल्म में। ये भुइयां के लालन बेटा, तै तो सिधवा लाल रे, इहें करम हे, इहें धरम हे, इहें गंगा धाम रे। हो, आ, आ। क्या बात है, बहुत सुघर भैया। अत्ते कना आप मन हा गाना गाया हो तो सब याद हवे? कुछ कुछ कभी कभी याद नहीं रहा तो मैं डायरी भी देख के गाता हूँ। जी, जी। ऐसे मैं कार्यक्रम में डायरी देख के एखर सेती गाता हूँ कि ताकि कोई भी शब्द है ओकर मीनिंग कुछ गलत मत हो। बहुत अकन गीत है तो थोड़ा से भुला जाता हूँ, लेकिन ये है कि मोला जनता मन, पब्लिक मन सुरता देवाथे भैया, ये अंतरा ला आप ऐसे गा सकते हो। तो मोला ये बहुत खुशी होथे कि मोर सुनइया मन मोर हर गीत ला, और नौवीं कक्षा मोर पहली एल्बम आए रहिसे दिलीप जी। अच्छा। मोर पहला एल्बम आए रहिसे मुकुंद कौशल जी के संगीत में, उनकर गीत में। तो वो वहाँ से लोगन मोला सुनत हे, ये मतलब मोला ये बड़ा खुशी होथे, बड़ा गर्व महसूस होथे कि 1990 मोर जो पहला एल्बम आए रहिसे, ओखर एक एक शब्द, शब्दशः याद है। अच्छा, जनता ला। जनता ला। हाँ भाई। तो वो मतलब पहली रिकॉर्डिंग हो रहिसे स्टूडियो में? कौन सा गाना रहिस हे? पहला मोर रिकॉर्डिंग होय रहिस हे शेखर नंद जी के स्टूडियो आनंद नगर रायपुर में। तो मोर एक एल्बम रहिस हे, आप ला सुनात हौं, मुकुंद कौशल जी की रचना है, बहुत सुंदर रचना। तोरे ककनी करा ना फूल झूले ना, ए तोरे ककनी करा ना फूल, ककनी करा ना फूल झूले ना मोर पगली, खुल के बिराजे तोला झुमका, आय हाय, ए वो रईपुरहिन, खुल के बिराजे तोला झुमका, ए तोरे ककनी करा ना फूल झूले ना। छै लड़के करधन तैं हा पहिरे वो टूरी, खस खस ले हाथे म चूरी। ये बहुत सुंदर एक ददरिया पैटर्न के गीत रहिस हे। और ये जो धुन हे, ये नचौड़ी धुन के इस्तेमाल करे रहिस हे मुकुंद कौशल जी ह, और बहुत ओला सुने गइस कैसेट में। कैसेट में वो एल्बम के का नाम रहिस भैया? रईपुरहिन मोर जोड़ी। रईपुरहिन मोर जोड़ी। जी। वहाँ से आप मन के जो शुरुआत होय हे, सरलग अभी चलत हे। जैसे बात करबो गाना के, जी। एल्बम, फिल्म, सब्बो प्रकार मिला, कतेकन गाना गाए हो? डायरी में नोट करत हो तो? अभी तक से 5000 से ऊपर हो गइस होही मोर ख्याल से, काबर के 1990 से आज 2025 तक तो एकदम द्रुत गति में चलत हे और कहीं भी मैं रुके नहीं हौं, थके नहीं हौं और आगे भी अंतिम सांस तक मैं संगीत ला ही निभाना चाहत हौं। बहुत झन मोला पूछथे कि भैया और का करहू अपन जीवन में, और का आपके सपना है? तो मैं तो कहिथौं कि मोर सपना है कि मोर जो इंग्लिश मीडियम स्कूल में जो पढ़ने वाला नान नान लइका मन है, ओमन ला मैं छत्तीसगढ़ी गीत संगीत गावत हुए देखना चाहत हौं, नाचत हुए देखना चाहत हौं। हमर लोक कला, संस्कृति, परंपरा, अइसन माहौल में हमर छत्तीसगढ़ी बोली ला मैं उंखर आवाज से सुनना चाहत हौं। एकदम नान नान जो अभी पीढ़ी है हमर इंग्लिश मीडियम स्कूल के पढ़इया लइका मन है, और अंतिम सांस तक अपन छत्तीसगढ़ी गीत संगीत ला मैं गाना चाहत हौं। ये मोर छत्तीसगढ़ महतारी के जो माटी है, मोला बहुत कुछ नवाजे है, सब कुछ दे है मोला, मान सम्मान और आप सबके आशीर्वाद भी दे है। अच्छा भैया, आप मन के नाम है सुनील सोनी। जी। तो आप मन के असली नाम सुनील सोनी ही है कि अउ कुछ दूसर नाम है? जनता ला एला बता देतेव कहात रहेंव मैं। मोर राशि नाम है चंद्र प्रकाश भारद्वाज। हमन भारद्वाज गोत्र के हन। तो राशि नाम ला अक्सर करके उपयोग में नहीं लाया जाए दिलीप जी। लेकिन मैं हा अपन ये नाम ला अपन गीत मन में मैं हा सदुपयोग करे हौं। जैसे मोर एक गीत है जो बहुत ही चर्चित होइस हे, बाम्हन चिरैया मैं सुंदरी सुअना तैं। ये मोर प्रथम रचना है। जी, जी, महादेव अहिरवानी के स्वर में रहिस, जी, आप मन लिखे रहे हो एला। जी, मोर एक एल्बम आ रहिस हे पहाड़ी मैना। ओमा पूरा मोर संगीत और मोर रचना है। तो ओमा के मोर प्रथम रचना है बाम्हन चिरैया, जी। जेन ला बहुत अगाध प्रेम मिलिस। पहला में ही आप मन धमाल मचा दे हो। यहू में आप सब श्रोता जन के मैं बहुत बहुत शुक्रगुजार हूँ, आप सबके आभारी हूँ हृदय से कि आप मन हर मोर गीत संगीत ला भी सराहना देथो, प्रोत्साहन देथो। जी, तो संगवारी हो भैया, तो गाना गाथे, संगीतकार है और गाना लिखथे भी, और गाना के बोल आप मन ला बता ही चुके हैं, बाम्हन चिरैया, और एक ठन अउ गाना आए रहिस हे। अभी मोर पिछले साल बहुत अकन गाना मन हिट होइस जो मोर रचना है स्वयं के। एक गाना मैं आप ला सुनात हूँ, दो तीन गाना लगातार सुना देत हूँ। बिल्कुल, बिल्कुल, बैक टू बैक गाना सुने बर बैठे ना आप मन। जी। देख देख के टूरी, देख देख के, हाँसे रे टूरी मोला देख देख के। मोर मन के सुआ उड़ाथे, देखे ले दुनो तोर नैना। मोर हिरदे तही समाए, संवरेंगी जोड़ी मोर मैना। मोर हिरदे तही समाए, संवरेंगी जोड़ी मोर मैना। मोर मन के सुआ उड़ाथे। अभी एक थोड़ा देर पहली जो गीत सुना रहे हैं, वादा करे राम जोड़ी बनाहूँ तोला जान, कुछ कुछ रचना मैं हा ये कहना चाहूँ कि गीत लिखना बहुत एकांत के बात होथे और एक तरह से मोर लिए एक अलग विधा है। तो जब मैं गीत लिखे के प्रयास करथों, ओखर लिए समय निकालना पड़थे और एक अच्छा गीत लिखे बर एक सही सिचुएशन के रहना चाहिए। तो वो सिचुएशन के आधार पे गीत जब आथे तो जनता ला कुछ नया मिलथे, आनंद के बात हो जाथे। जी। जी। तो संगवारी हो, अब आप मन भी जान रहे हो, सुनील सोनी भैया के नाम है, अलग नाम अउ है, राशि नाम चंद्र प्रकाश भारद्वाज। भारद्वाज, जी। और डिस्क्रिप्शन में, जैसे कोई भी यूट्यूब चैनल में गाना सुनत हो, डिस्क्रिप्शन में चंद्र प्रकाश भारद्वाज लिखाय होही गीतकार में, राइटर में, तो बिल्कुल भैया के ही नाम ही है। देख देख के गाना खूब वायरल होय रहिस हे। जी। विष्णु कोठारी जी और चंद्र प्रकाश भारद्वाज नाम रहिस हे, तो मैं सोचत भी रहूँ कौन होही ऐसे करके। जी। फाइनली आज मोला भी पता चल गया, वो हमर दर्शक मन ला भी पता चल गया होही। अब मिस्टर टेटकू राम में भी आप मन सुने हो, अनुज शर्मा जी के फिल्म रहिस हे, कुछ एक फिल्म आ रहिस हे मोर रंगरसिया फिल्म, ओमा भी आप मन सुने हो एक गीत, बंधे रहे जोड़ी पीरित के, टूटे झन साज सुर संगीत के। क्या बात है। तो जी। भैया, ये नाम ला तो इंडस्ट्री के कई झन मन घलोक नहीं जानत होही मोर हिसाब से, सब जानथे। जानथे कुछ एक झन, और मैं कहिथों कि मोर कला ला, वो चीज़ के मोला आवश्यकता नहीं है कि मैं एला ढिंढोरा पीट के ही बताऊं। बस ये है कि मोला आत्मिक संतुष्टि कि मैं कुछ अच्छा लिखे हों तो ओला भी बहुत अच्छा पहचान मिलिस, लोगन मन पसंद करिस। अच्छा, मैं एखर लिए बहुत हृदय से आभारी हूँ कि जो भी गीत मैं ओला अपन आवाज़ से गाएं या दूसर ला गवाएं, जो भी गीत ला मैं यहाँ प्रस्तुत करें, वो गीत रचना ला भी बहुत पसंद करिस। पसंद करिस। एखर लिए मैं हृदय से आभारी हूँ दिलीप जी। आप मन जोन भी गाना लिख देथो, जोन में भी संगीत दे देथो, जोन गाना गा देथो, एकदम हिट के गारंटी हो जाथे, ऐसे लगथे भैया। बस, बस दिलीप जी, यहाँ का मन के जो क्रिएटिव है, डायरेक्टर है, निर्माता है, निर्देशक है, ओकर मन सबके आशीर्वाद है, कलाकार मन, मोर सहयोगी कलाकार मन, सबके प्यार है और जनता के तो पूरा ही आशीर्वाद है कि मोला लगातार सुनत है। और अब ये साल में भी मोर बहुत अकन गीत अवइया, जेन मन ला आप मन सुनहू तो मज़ा आ जाही। अभी छइयां भुइयां के अभी पिक्चर अभी सबसे ज़्यादा पसंद करत हो आप, सोना जइसे दिल हे, 4 बजे आओगे के। तो ये गीत ला देखो आप, ये लोकगीत है, ये लोकगीत है, जेन मन ला छत्तीसगढ़ के बहुत पुरोधा कलाकार मन गाए रहिस हे। तो मैं थोड़ा से एमा हल्का से एला प्रेरणा स्रोत मान के ही यही धुन में, थोड़ा से हमर लोक धुन में, तो एक दो लाइन आप ला सुनाना चाहूँ। सोना जइसे दिल हे मोर दे दे जहुरिया, हो, सोना जइसे दिल हे तोर दे दे जहुरिया, मोला दे दे जहुरिया, पहिरा के लाल चूरी लेके जाहूँ, ले जाहूँ दुवरिया, पहिरा के लाल चूरी लेके जाहूँ। क्या बात, बहुत धूम मचावत भैया ये गाना ह। अच्छा, आप मन ह बतात रहे हो कि पुराना गीत ला थोड़ा आप मन ह बदल के नवा पैटर्न में रिलीज करथो, तो कई झन मन के ये मन में भी ये भी सवाल आत होही और कई झन मन बोलत भी होही कि सुनील सोनी जो है गाना मन ला कॉपी करथे, का बोलहू आप मन ह? उन सब झन ला मैं निवेदन करना चाहूँ, मोर जिद नो हे, और निवेदन करना चाहूँ कि मैं यहाँ के चंदैनी, पंडवानी, ददरिया, कर्मा, लोकगीत मन के धुन हे, और यहाँ के पुरोधा कलाकार मन जोन भी गीत मन ला गाए हे या जो धुन मन ला गाए हे, ओला प्रेरणा स्रोत, ओला गुरु मानथों मैं ओमन ला। जी, सब झन मोर गुरु हे। जी, जी। जितना छत्तीसगढ़ के कलाकार मन ला बचपन से मैं सुनत हों, तो मैं सुने के साथ साथ ओमन ला गुनत भी हों। जी, जी। और सुनना और गुनना मोर जीवन में बहुत हो हे। तो मैं अगर एक आक लाइन ओखर मन के, या जैसे अभी मैं भरथरी में एक गाना बना दे रहे हूँ, अभी बनाए हों ना, जेन ला आप मन बहुत पसंद करत हो, कई झन बोलिस कि भाई एमे तो शराब के प्रचार होत हे। हाँ, हाँ। तो मैं कहिथों कि भाई हम शराब के प्रचार नहीं करत हन, हम तो यहाँ के मया प्रीत के प्रचार करत हन। मैं पहली भी चैनल मन में ये बात ला बोले हूँ, और वो गाना ला अब्बड़ मया मिलिस, अभी सुनते हैं लोगन। अरे दारू नहीं चढ़े त फेर मैं गोरी गोरी तोर गली म आथों, तोर खिड़की वो खुलथे थोकुन, तोर खिड़की थोकुन खुलथे, मैं झमले आ, झमले झमा, झमले मात जाथों। क्या बात है भैया। तो आपो मन कुंवारा रहे वो समय गली में जात रहे हो कि नहीं? हाँ, मया पीरित करना बहुत जरूरी है। मैं आप सब ला कहिथों कि माता पिता के मया पीरित, प्रेमी प्रेमिका के मया पीरित, भाई बहन के मया पीरित और अपन परिवार के मया पीरित, लइका मन के साथ मया पीरित। अगर मया पीरित के नाम लेवे तो छत्तीसगढ़ में जितना अगाध प्रेम है, वो मैं कहिथों बम्बई में जाबे तो वो पड़ोसी के नाव पता नहीं रहय, कोन रहत हे, रहिथे का? बिल्कुल। तो ये महानगर मन के बात है, महानगर मन में जहाँ भी आप जाहू, तो बाजू वाले के नाम पता नहीं रहय, कुछ पता नहीं रहय, लेकिन हमन छत्तीसगढ़ में रहिथन, तो हमर पूरा मोहल्ला के हमन ला पता रहिथे, का साग खाए हस कहिके पूछ देथन, वही मया है। वही मया है। अउ इहाँ गारी गिल्ला में घलो मया है। अब मया के बात निकल गे, तो मैं कहिथंव, इहाँ एक ठो गाना भी हमर बनाए रहिस सतीश जैन जी के गीत में, हाँ। कभू हंसाथे रे, कभू रोवाथे रे, कभू हंसाथे रे, कभू रोवाथे रे, ये रोगहा मया मोला बड़ सताथे रे, अब्बड़ सताथे रे। सताथे। अब रोगहा कहि दिस तेनो मया, मैं कहिथंव। काबर? कोनो माँ अपन लइका ल घलो कहि दे, "जा रोगहा, हाँ। काम नहीं करस।" तो रोगहा बहुत बड़े गारी होथे, लेकिन रोगहा में भी अगाध मया। हमर इहाँ, मैं कहिथंव, छत्तीसगढ़ के जो बोली भाखा है ना, एमा बहुत अगाध मया है दिलीप जी। जी, जी, जी। अउ कोई ये नहीं है कि हमन कुछ नया करे के प्रयास करथन, तो हमर जो नवा पीढ़ी है, हमर जो अउ संगी साथी मन सुनत हे, ओ मन ला अधिक से अधिक शेयर करना चाहिए। जी। काबर के मैं तो हमेशा, आप देखना, पारिवारिक गीत के ही निर्माण करत हूँ। जी, आप देख लो मोर जतका गीत, सुबह सुबह आप सुन सकत हो पूरा परिवार में बैठ के हमर गीत संगीत मन ला। जी। तो मैं आप सबसे निवेदन करहूँ कि कहीं भी मोर आशय नहीं है कि कुछ मोर गलत सृजन हो, मोर आशय है कि मैं पूर्णतः मनोरंजन करंव अउ संदेशात्मक गीत भी बनाए हंव बहुत अकन, आप वहू मन ला सुनो, आशीर्वाद दो। जी बिल्कुल। तो मया के बात चलत रहिसे गली के, तो आप मन के शादी जो है लव मैरिज होए कि अरेंज मैरिज भैया? अरेंज मैरिज होए हे, ओकर बाद फिर लव भी है अउ अरेंज भी है अउ सब कुछ है। ये है कि मोर जो पत्नी है वो खैरागढ़ संगीत विश्वविद्यालय से एमए करत है। ओखर एमए के परीक्षा चलत रहिस हे, वही समय सजल टांक अउ श्रद्धा टांक ओखर मन के सहेली रहिस, तो ओखर मन से मोर स्टूडियो में मुलाकात हो गया अउ मैं उस समय लड़की के खोज में रहेंव कि मोला बिहाव करना है। तो ओखर मन से मैं पूछे हूँ, तो ओखर सहेली रहिस हे सजल टांक, तो बोलिस कि मेरी एक सहेली है सुनील भैया, वो थोड़ी सांवली है लेकिन वो भी सोनी है। अच्छा। तो मैं बोले, "कहाँ रहती, क्या है?" तो हमन पता लगाएन, तो बोले, "हमर ममा गाँव के निकल गे।" तो बोले वो, "अच्छा, वो त्रिलोकी के भांची है, हम तो जानथन ओला।" अच्छा। तो ऐसे ऐसे कुछ होइस के कुछ ही दिन में हमर मन के शादी के बातचीत ह पक्का हो गया और आज मोर पत्नी है, दू लइका है मोर। जी, तो आपके पत्नी जी, भाभी जी जो है, वो भी कलाकार गाथे कि हाँ, ऐसे हाउस वाइफ है? वो बहुत अकन भूपेंद्र साहू जी के बहुत सारा एल्बम में कोरस वगैरह भी करे, हाय डारा लोर गे वगैरह ना, बहुत सारा गीत मन में स्टूडियो में कोरस, अभी भी मोर जतका प्रोजेक्ट रहिथे तो ओमा कोरस वगैरह करथे। अच्छा। और आप ला चैनल के माध्यम से कहना चाहूँ कि बहुत अकन गीत में मोला सहयोग भी करथे, मोला जजमेंट सही करथे कि ये गीत ये ऐसा जाना चाहिए, तो बहुत अकन मार्गदर्शन मोला मिलथे। और जब गृह मंत्री जब सब पूरा व्यवस्था बनाथे तभे हम घर ला अच्छा से चला सकथन। जी। तो मोर गृह मंत्रालय एकदम ओके है। और मोर गृह मंत्रालय में मोनिका सोनी ओखर नाम है गृह मंत्री के। जी। वो पूरा मोर दोनों लइका के ध्यान रखथे, मोर ध्यान रखथे। सुबह चाय से लेकर के मोर खाना पीना, रहना बसना, मोर संगीत, हर चीज में मदद करथे दिलीप जी। जी। जैसे कि आपके धर्मपत्नी करथे। और प्योर छत्तीसगढ़िया हरन हमन। जी। और हमन अपन लइका मन के नाम भी छत्तीसगढ़िया में रखेन। नाम? मोर बेटी के नाम है गहना और मोर बेटा के नाम है बिहान। क्या बात, वाह। त हमन छत्तीसगढ़िया में बात करथन, गोठियाथन, और लड़का लड़की के नाम, दोनों के नाम छत्तीसगढ़ी में रखेन। वाह। भले हमन स्कूल में अलग नाम रखेन, ताकि भाई चल लइका मन ला एक वो ना हो कि कई झन का होथे, इंग्लिश मीडियम में पढ़ाथे, तो ओखरो मन के मन के लिए। तो बेटी के नाम हर्ष वीणा है स्कूल में, और ओखर नाम मानस सोनी है। जी। और संगीत भी सिखात हूँ और पढ़ाई भी करत है। बहुत बढ़िया भैया, बहुत बढ़िया। आगे आने वाला समय में लगथे आप मन के जगह ले ली लगथे छोटे बेटा, आपके बेटा। मैं कहिथों कि वो अपन जगह बनाए, अपन मेहनत से अपन रास्ता बनाए, अपन रास्ता, अपन मंजिल सबके अलग होथे। और ये कहना चाहूँ कि सब कला, सबके अपन मेहनत के अनुसार और सबके मंजिल अपन मेहनत के अनुसार ही मिलथे दिलीप जी। जी। तो अगर मेहनत करही तो जरूर ओला जनता आशीर्वाद दिही और आप मन बिल्कुल आशीर्वाद बनाए रखो, आप सबसे निवेदन है। जी। भैया, पुराना दौर के मोला याद आथे एल्बम, वो समय बहुत चले, 2003, 4, 5 के समय जब बात रहिस हे, प्रेम चंद्राकर जी के एल्बम में आप मन ला सुनन, बहुत धूम मचाया है आप मन के आवाज़ और गाना मन ह। का तैं जादू करे, मोर सुरता है, बहुत जबरदस्त गाना। जी, जी, जी। दू पंक्ति में आप ला सुना। ओकर बाद वो बैक टू बैक थोड़ा गा दो वो टाइम के गाना भैया। का तैं जादू करे, दिल ला काबू करे, कोन जनी का तैं हा मोहनी डारे, दिल मा मया के भुर्री बारे। मुच मुच मुस्का के तें हा मारे बान, पहली नजर मा तैं ले डारे जान। का तैं जादू करे, दिल ला काबू करे। प्रेम चंद्राकर जी के रचना है और संगीत भी उंखरे हरे। का तैं जादू करे, सन 2003 में आ रहिस हे एल्बम। पूर्वी चंद्राकर उंखर सुपुत्री है और हमर मन के बहुत आशीर्वाद मिलिस जनता से, बहुत। एकदम ही हिट गाना है भैया वो तो। वही समय मोर एक गाना रहिस हे, चंद्रभूषण वर्मा जी के संगीत है और उंखर रचना है। पीरित के आगी ला सुलगाई के, मन मंदिर के दिया ना जलाई के, कहाँ जावत हवस तैं हा गोरी ओ, अता पता बताई दे ना ओ। ए कहाँ जावत हवस तैं हा गोरी ओ, अता पता बताई दे ना ओ। क्या बात है। चंद्रभूषण जी वर्मा एखर संगीतकार है और रचना भी वही लिखे। जी, जी। जी। तो भैया, जैसे बात करबो आप मन के पढ़ाई लिखाई, जी। पढ़ाई लिखाई कहाँ तक करे हो, कौन सा विषय ले लेके आप मन ह पढ़ाई करत रहे हो? मैं हा पहली तो 12वीं कक्षा बायोलॉजी लेके पढ़े हूँ गवर्नमेंट स्कूल में। ओखर पहली मोर स्कूल के नाम भी बता दो भैया। सबसे पहली मैं बाल मंदिर जो पढ़े हूँ, ये तिलक स्कूल के पीछे में दुर्ग में मोर बाल मंदिर के स्कूल है और व्यायाम शाला, हनुमान व्यायाम शाला के जस्ट पीछे में दुर्ग में शिक्षक नगर में बैगापारा ओला किथे, वहाँ मोर बाल मंदिर के पढ़ाई होए। और ओखर जस्ट बाजू में तिलक स्कूल है। तो तिलक कन्या शाला में मोर दीदी मन पढ़े, दोनों बहिनी मन, और तिलक स्कूल में हम दोनों भाई पढ़े हैं। तो मैं हा तिलक स्कूल में सोनी सर रहिस हे हमार गुरुजी, वहाँ मैं हा 5वीं कक्षा तक पढ़े हूँ। ओखर बाद 6वीं में एमजीएम स्कूल में पढ़े हूँ। भिलाई? नहीं, एमजीएम स्कूल दुर्ग में पढ़े हूँ और हमार कृष्ण कुमार चौबे जी मोर गुरुदेव रहिस हे, उनकर माध्यम में मैं 6 क्लास से फिर नाटक, ड्रामा, कक्षा 6वीं से पूरा मोर नाटक मन के मंचन चालू होइस। अच्छा। वृक्ष ला लेकर के मैं एनएसएस ज्वाइन करे हूँ। और राष्ट्रीय सेवा योजना में मैं 10 दिन बाहर रहा हूँ हर साल। अच्छा। और राष्ट्रीय सेवा योजना से हमन स्कूल से जावन और 10-10 दिन गांव में रुकन, गांव मन के सब परेशानी, वहाँ के नाली, वहाँ के रोड रस्ता, वो साफ सफाई गांव के। और एनएसएस में भी बहुत मज़ा है राष्ट्रीय सेवा योजना में। राष्ट्रीय सेवा योजना के अंतर्गत हमर प्रिंसिपल बीएन सिंह जी रहिस हे, ओखर तत्वाधान में कलेक्टर महोदय रहिस हे तोमर साहब। तो तोमर साहब वो समय के कलेक्टर रहिस हे, ओकर तत्वाधान में भी मैं 10-10 दिन तक अपन गीत संगीत ला लेके हमन गाना से आह्वान करन सुबह ले, साफ सफाई रखो, स्वच्छ रखो, जल बचा के रखो, जल को ऐसे ही खराब मत करो, वृक्ष लगाओ। तो ये सब सरकारी योजना में भी मैं बचपन से इतना ज़्यादा जुड़े रहे हूँ कि मोला एखर मन से प्रेम हो गए। जी। अब मिलना जुलना ये में कोई पारिश्रमिक नहीं रहिस हे, सिर्फ सेवा भाव। सेवा भाव। हम सेवा भाव से जुड़े ना, आज भी सरकारी योजना के जतका मैं गीत संगीत गात हूँ दिलीप जी, वो पूरा सेवा भाव से। अच्छा। चाहे तेंदू पत्ता के योजना रहे, चाहे पादुका के योजना रहे, चाहे 1 रुपये किलो चावल के योजना रहे, राशन कार्ड के योजना रहे, जल के योजना रहे, कोई भी योजना सरकार के, सरकार मन बदलत हे, लेकिन मैं अपन गीत संगीत से गायक नहीं बदलत हे। बस धन्य हूँ मैं कि छत्तीसगढ़ के हर योजना के जो गीत आप मन रेडियो में भी सुनत हो, दूरदर्शन में भी सुनत हो और टॉकीज मन में भी आजकल फिल्म डिवीजन के माध्यम से सरकारी योजना के सब गीत संगीत बनथे, तो मोला बिल्कुल हर साल जतका आप योजना, बहुत अकन योजना मन के नाम ला मैं लिख के रखे हूँ, ताकि मोर प्रोफाइल में रहे, तो मोर सुरता रहे कि मैं बहुत अकन सरकारी काम में जो जनता के लिए, हित के लिए है, जनहित में जो है, ओखर लिए गीत करत हूँ। जी। और तो आप मन के एमजीएम त स्कूल में पढ़ाई होइस? हाँ, ओखर बाद मैं कॉलेज पढ़े हूँ, साइंस कॉलेज दुर्ग में। और दुर्ग साइंस कॉलेज के बाद, दुर्ग साइंस कॉलेज में पहली बीएससी पढ़े हूँ। जब मैं मैथ्स ला थोड़ा सा मोला कठिन लगिस, तो मोर पिताजी मोला आर्ट्स ले ले, तो फिर मैं आर्ट्स में पढ़ाई करे हूँ, आर्ट्स के एग्जाम दे हूँ। बीए, एमए हो? मैं बीए करे हूँ। जी, जी। ओखर बाद मैं एलएलबी के भी पढ़ाई शुरू करे हूँ सुराना कॉलेज दुर्ग में, लेकिन वहीं से मोर संगीत के यात्रा इतना ज़्यादा व्यस्तता हो गए कि फिर मोला एक जो पॉज है, वो पॉजे ना मिले। संगीत के इतना मोर तिर कहीं कवि गोष्ठी है, साहित्यकार मन संग मैं बहुत जुड़े रहे हूँ ना। मैं दुर्ग के जितना भी हिंदी साहित्य सम्मेलन है, जितना भी हिंदी साहित्य समिति के जितना भी, विशंबर दास मरहा जी, विशंबर मरहा जी बहुत बड़े साहित्यकार है, ओकर साथ भी मैं जुड़े रहे हूँ। पद्मश्री सुरेंद्र दुबे जी के ओमे कभी-कभी आना होए, और मुकुंद कौशल जी के बहुत बड़े टीम रहिस हे। तो ओकर मन के संग पूरा उठना बैठना होत रहिस आप और पूरा बचपना है ना, मस्तुरिया साहब, लक्ष्मण मस्तुरिया जी है, और मुकुंद कौर, रामेश्वर वैष्णव जी है, और पद्मश्री सुरेंद्र दुबे जी है, दुर्ग से ही है सब कला, जतका साहित्यकार है। और साहित्यकार मन से मोर अगाध मित्रता, अगाध प्रेम। और जतका हम सियान मन रहे तो मैं लइका रहूँ, लेकिन मोर संगति न सियान मन संग रहे दिलीप जी। जतका सियान, जतका वीणापाणि साहित्य समिति, जतका दुर्ग के जितना साहित्य समिति रही, निरंजन लाल गुप्ता जी बहुत महान पुरोधा रहे हमर छत्तीसगढ़ के भाई। बिल्कुल, तो सियान मन के संग जो आप मन के उठना बैठना रहिस, ओकर परिणाम है कि आज आप मन के गीत संगीत लगातार चलत हे और आप मन से हमर छत्तीसगढ़ के ही जनता नहीं, बल्कि आसपास के जो पड़ोसी राज्य है, वहाँ के जनता मन आप मन के दिलीप जी, मैं आपसे कहना चाहूँ, मोर पिताजी ह सिखाए हे मोला बचपन से कि तोला दोस्ती करना है सियान मन संग। अच्छा, सियान मन के संग में बैठबे मिलथे ज्ञान। बिल्कुल ज्ञान, उंखरे तीर तो पूरा एक्सपीरियंस है, उंखरे तीर तो पूरा अनुभव। आप का कहिथो? पूरा अनुभव के जो अमृत है, ओखर जो रहना चाहिए ना अमृत, काबर कि उंखर अनुभव से बढ़ के अनुभव नहीं है। अपन सियान मन से अनुभव नहीं लेबो तो का अभी इंटरनेट में, कंप्यूटर में, टीवी में नहीं मिले वो। नहीं मिल सके। बिल्कुल, तो बिल्कुल नहीं। आदमी ला समय निकाल के सियान मन के बीच में बैठना बिल्कुल बैठना चाहिए। आज के लइका मन ला धैर्य और अपन गुरु मन के भरोसा करना चाहिए। अगर गुरु जी कहाथे कि एला 2 घंटा रियाज करना है, तो बिल्कुल बिना सोचे समझे भिड़ जाना चाहिए। और हमला तो गुरु जी यार, मतलब, राग बिलावल ला 3 साल तक हम करे हन। 3 साल तक खाली उहिच राग ला, राग बिलावल के सरगम गीत, राग बिलावल, राग काफी, राग खमाज, अउ वृंदावनी सारंग, भीम पलासी, अइसन मन के जो राग मन के जो प्रैक्टिस है ना, वो 3-3 साल तक करे हन। आप मन के अगाध जो मेहनत है, वो निश्चित रूप से वो मेहनत के ही परिणाम है कि सल्लग 2-4 दिन में गाना आथे अउ लोगन मन पसंद भी करत हे। भैया, गाना सुन लेतेन, कहाथेन, फिर अउ गोठ बात करबो। एक मोर अभी गीत आहे, बेनी म गाँथ ले मोर मया ला अरझे रइहौं, तोर ले चपके रइहौं। राहुल डरसेना हरे बिलासपुर के, बहुत अच्छा गीत लेके भयंकर हिट है। और एकर जो निर्माता है वो फौजी भाई है, भारत माता के सैनिक के सिपाही है और बस सेवा करत है। मानेश सिन्हा जी, सोमेश सिन्हा जी, दोनों भाई मिलके चैनल चलात हे। बहुत अच्छा ये गीत ला आशीर्वाद मिलत है। कल मोर एक गीत आए रहिस हे हरियर लुगरा, वो भी बहुत चलत भैया। और बहुत अगाध चलत है वो भी गाना। हाँ, आप मन बहुत आशीर्वाद दे दो और लगातार। आप मन के सुपरहिट गाना के लिस्ट बनाबो तब तो दिन भर में भी नहीं बनही, ऐसे लगता है। बस ये है कि अभी ये कहना चाहता हूँ कि ऐसना ही हमन ला मेहनत करना है, अपन संस्कृति, बोली, भाखा ला समूचा विश्व में पहचान दिलाना है। काबर के देखो, आप बेंगलोर चले जाओ, आप उड़ीसा चले जाओ, आप भारत के कोई भी कोना में जाओ, तो उंखर मन के जो अपन बोली भाखा के प्रति प्रेम रहिथे, उंखर मन के जो संस्कृति है, उंखर मन के कला है, वो मन बहुत बहुत विस्तार रहिथे। तो मैं कहता हूँ, यही विस्तार हमर छत्तीसगढ़ में भी जरूरी है। और मैं शासन ला भी ये कहना चाहूँ कि थोड़ा से कला के प्रति और हमर बोली भाखा के प्रति, ओला भाषा में कैसे हम परिवर्तित करके और स्कूली शिक्षा में कैसे हमन अपन नवा पीढ़ी ला पढ़ा सकथन छत्तीसगढ़ी बोली ला, ओखर लिए भी मैं निवेदन करना चाहूँ शासन ला। जी भैया, वो वाला गाना भी मोला सुरता आथे, बारामासी, वो भी बहुत चलिस हे। ये नवीन साहू जी के रचना है। जी, जी। तहीं मोर जिनगी के तीरथ काशी वो, तहीं मोर जिनगी के तीरथ काशी वो, सुरता सताही तोला बारामासी वो, नींद नइ आही तोला बारामासी वो। मीठ झरना जैसे तोर हाँसी वो, मीठ झरना जैसे तोर हाँसी वो, सुरता सताही तोला बारामासी वो, नींद नइ आही तोला बारामासी वो। क्या बात है, अद्भुत भैया। जैसे हमन बात करबो भैया, एल्बम में तो आप मन गाना गात रहे शुरुआती दौर में, फिर एल्बम से आप मन फिल्म में भी आहो, तो वो कौन से फिल्म रहिस हे, जेन फिल्म से आप मन के शुरुआत होइस हे, और वो सफर ला भी बताहू आप मन। तो आप बतात हो दुर्ग में रहत रहे, दुर्ग में आप मन के रहना होत रहिस पहले, अभी वर्तमान में रायपुर में भले रहिथो, तो का दुर्ग से आप मन के रायपुर आना जाना लगे रहा, कैसे मेहनत करे हो, इतने संघर्ष रहिस हे, आना जाना से लेकर के जो काम रहिस आप मन के गीत संगीत के, ओला थोड़ा भी बताहू। जी, मैं दुर्ग में तो स्कूली शिक्षा तक दुर्ग में मोर समस्त कवि साहित्यकार मन से मोर लगातार मोर कार्यक्रम रहा है, मंची प्रस्तुति रहा है। पूरा बचपन से लेकर के मोर मंची प्रस्तुति से ही मोर प्रारंभ होए है, कक्षा दूसरी से, है ना। ओकर बाद मैं जब स्कूल में 12वीं कक्षा में आया तो मोर मंची प्रस्तुति के साथ साथ मोर 9वीं कक्षा में पहला गाना के रिकॉर्डिंग हो रहिस मुकुंद कौशल जी के सानिध्य में, शेखर नंद जी के स्टूडियो में। ओकर बाद मैं सन 90 से मोर जो रिकॉर्डिंग के जो सफ़र है वो सन 2003 तक, सन 2001 तक, सन 2000 तक करीब करीब एल्बम में मोर सैकड़ों गाना आ गे रहिस, सैकड़ों। सैकड़ों। हाँ, 1990 से लेकर के सन 2000 तक। लेकिन सन 2000 में ना हमर एक फिल्म आ रहिस हे मोर छइयां भुइयां, और वो जब हिट होइस हे तो छत्तीसगढ़ राज्य के स्थापना, ओकर पहली मैं 1-2 साल करीब मुंबई में भी रहे हूँ। जी। मुंबई में मैं घाटकोपर के पास, ठाणे के ही नज़दीक एक स्टेशन है, वहाँ मैं रहे हूँ। 1997, 1998 और 99 के आखिरी आखिरी में मैं मुंबई से आया हूँ। मुंबई में 2 साल रहे हूँ। जी। और ठाणे के एक नज़दीक स्टेशन में हमन रेलवे पास बना के सब दोस्त मन रहन, वहाँ से फिर नरीमन पॉइंट है, गोरेगांव है, दादर है। वो समय तो जतिन ललित जी एकदम सुपरहिट चलत रहिस हे। तो उखर मन के सिटिंग रूम नरीमन पॉइंट में भी रहिस हे, तो नरीमन पॉइंट में जा जा के बहुत अकन संगीतकार मन के यहाँ सिटिंग पॉइंट में जा जा के हमन रिहर्सल रूम में जा जा के ऑडिशन करन। जी, जी। लेकिन ये रहिस हे कि कुछ किस्मत काम नहीं करिस, और यहाँ छत्तीसगढ़ में महतारी के एक ठो रहिस हे आशीर्वाद, तो वो जुड़े रहिस हे, तो यहाँ फिर वापस मैं आ गया। और ओखर बाद मोर फिल्म से शुरुआत होइस झन भूलो माँ बाप ला, और ओखर बाद तो फिर अनगिनत फिल्म में मैं गायच रहे हूँ। ओमन एक के बाद एक रिलीज होइस हे। ओ समय अर्नब चटर्जी, अर्नब चटर्जी ये फिल्म के म्यूजिक डायरेक्टर रहिस हे। ओ एखर एक गीत बहुत ज़्यादा फेमस होइस, ए टूरी मैं तोला, ए टूरी मैं तोला अब्बड़ मया करथौं। ये फिल्म है सतीश जैन जी के फिल्म है झन भूलो माँ बाप ला, और ये गीत और एक गाना भी रहिस हे, मोरे दिल ला रटाक ले टोरे वो बेनी वाली, मोरे दिल ला रटाक ले टोरे वो बेनी वाली। ये एकदम चैलेंजिंग गाना रहिस दिलीप जी, एला रोवत रोवत गाना रहिस हे, काबर कि राजिम के मेला में फिल्माए गे रहिस हे, अनुज शर्मा जी एकर हीरो रहिथे। कुछ ऐसे सिचुएशन रहिस हे कि ये सिचुएशन एक कॉमिक फनी गीत रहिस हे, और वो सिचुएशन में अंतिम में वो सही में हीरोइन के लिए पजेसिव हो जाथे और रो डालथे। बिल्कुल। तो अनुज शर्मा जी ये में रोल निभाए रहिस हे। तो वहाँ मतलब झन भूलो माँ बाप से फिल्म से शुरुआत हो रहिस हे। ओखर बाद से तो आप मन फिर लगातार फिल्म में गाना गाए हो। तो दुर्ग में रहत रहे ओ समय, तो दुर्ग से आप मन रायपुर शिफ्ट हो गए रहे हो कि आना जाना चलत रहिस आप मन के? मैं, हाँ, करीब 17-18 साल से तो बाइक में आना जाना, और सिंगल रोड रहिस, अभी तो फोर लेन हो गए। और बारिश होए, जब बहुत ज़्यादा धूप रहे, कोई भी मौसम रहे, तो कैसे भी करके, और बाइक चलात चलात कई अकन गीत संगीत ला भी बनाए हों मैं। हाँ, टूरा रिक्शा वाला के जम्मो गाना मतलब बाइक चलात चलात बनाए हों। टूरा रिक्शा वाला के, बोरे बासी अउ चटनी ला खावों जी टूरा रिक्शा वाला। ये सब गीत मतलब मैं अपन मोटरसाइकिल में मस्ती करत करत बहुत अकन गीत संगीत के निर्माण करे हों। कुबेर गीत परिया जी रहिस हे हमर साथी कांकेर के, वो गीत लिखे और मैं धुन मन ला बनाओं, तो बहुत अकन धुन मन ला गुनगुना के, और एंड्रॉयड फोन तो रहिस नहीं, लेकिन दिमाग में रहे और लावा रायपुर में सतीश जैन जी ला सुनाओं, कुछ कुछ हमर निर्माता मन ला सुनाओं, ऐसे बहुत अकन गीत संगीत है जी। क्या बात है, बहुत बढ़िया भैया। अच्छा, ये बता देते हो, कहत रहे भैया, मैं दुर्ग में जन्म होय आप मन के, त प्रॉपर पुरखौती दुर्ग हरे कि वो आप मन के पुराना गांव है? मोर पैतृक गांव हरे नवागढ़, बेमेतरा तीर, मारो विधानसभा में, और हमर कुल देवी है वहाँ नवागढ़ में। हमर जम्मो परिवार मन भी है, हमर रिश्तेदार मन है, बड़े पिताजी वगैरह ओखर मन के लइका है। और मोर जन्म स्थान है दुर्ग जी। और कर्म भूमि है रायपुर। रायपुर। अच्छा, तो माता पिताजी के आप मन ह नाम भी बता देते हो। मोर माता के नाम है स्वर्गीय श्रीमती आशा देवी सोनी और पिता श्री वेणु कुमार सोनी, जो मोला यहाँ तक पहुँचाए में, आज मैं जो भी गीत संगीत बनात हों, मोर गुरु और मोर पिताजी, मोर माता जी के बहुत संघर्ष रहे, अगाध संघर्ष रहे। काबर के दिन में हमर जो पिताजी रहिस हे, वो कपड़ा मन के गट्ठा ला साइकिल में लाद के बहुत अकन मेला मड़ई में हमन फुटपाथ में कपड़ा के दुकान लगान, दोनों भाई, दोनों बहनी ले करके, और रात किन हमन लोक मंच के कार्यक्रम करन। ऐसे हमर जीवन रहे। बिल्कुल। तो हमर मन तीर तो गरीबी और आर्थिक स्थिति इतना ज़्यादा रहिस हे कि हमन दिवाली भर में कपड़ा ले पान दिलीप जी। अरे वाह। हाँ, सिर्फ दिवाली में ही कपड़ा लेवाए और एक साथ एके प्रकार के थान में कपड़ा लन ताकि सस्ता पड़े। जी। तो आर्थिक स्थिति बहुत ज़्यादा हमर ये रहिस हे। तो वो समय पिताजी मन ऐसे सोना चांदी वाला व्यापार नहीं करत रहिस? नहीं, सोना चांदी के व्यापार नहीं रहे। हमर जो पिताजी रहिस हे, वो शुरू से बिजनेस में कलकत्ता से, बम्बई से कई प्रकार के खिलौना हे, कपड़ा हे, लइका मन के बाबा सूट हे, फ्रॉक हे छोटे छोटे, और कुछ बड़े मन बर जैसे कमीज वगैरह, ये मन ला लाद के और फिर हमन पूरा मेला मड़ई छत्तीसगढ़ के बहुत अकन पैरी, बेरला, है ना, बानबरद, छोटे छोटे दूर अंचल ग्रामीण क्षेत्र में भी हमन लूना में चल दे हमर पापा ह। अच्छा। और लूना में हमन सब झन ओम बैठ जान कपड़ा के ऊपर में। जी। और वही डहार कहीं प्रोग्राम के बुकिंग रहे तो वहाँ भी हमन मेटाडोर में सब झन भरा के गाड़ी ल उहें खड़ा करके चल देन। जी। तो ये जीवन पूरा कलाकारी में बीते। जी, जी। तो ओ समय का नाम से चलत रहिस आप मन के कार्यक्रम, जो संस्था रहिस हे? ओ समय मोर वही चाचा के रहिस हे संस्था छत्तीसगढ़ के माटी। और अभी करीब करीब 2006 से मैं अपन संस्था ला प्रारंभ करे हूँ, सुनील सोनी लोक मंच कला। और सुनील सोनी के नाम से एखर सेती कि मैं एखर नाम ला भी कुछ अच्छा यहाँ के जो छत्तीसगढ़ी बोली भाखा में सोचथों, लेकिन ये है कि मोर गीत संगीत से ही मोर पहचान है। मोर पिताजी कहिस कि भाई, तें अपने गीत संगीत के पहचान से कम से कम लोगन जानही काखर कार्यक्रम है। तो आज तक तो अभी आशीर्वाद से आप सबके बीच दूर अंचल ग्रामीण क्षेत्र में पूरा रात रात के सुबह तक मैं कार्यक्रम देथों, सुबह 6 बजे तक। मोर साथ अउ कलाकार मन भी सब सहयोगी बन के साथ देथे। जी। जी। भैया, आप मन ह कभी ऐसे कोई जगह में जॉब करे हो, काम करे हो, जैसे पिताजी के साथ तो जात रहे हो मेला मड़ई में बेचे बर, अउ ओकर अलावा भी हो कुछ ऐसे हो जॉब? अभी मोर जीविकोपार्जन के अउ कोई साधन नहीं है, मोर कोई सरकारी नौकरी नहीं है और ना कोई प्राइवेट नौकरी है और ना ही कोई मोर व्यवसाय है। सिर्फ संगीत कला से ही मोर परिवार और लइका मन के पढ़ाई लिखाई और पूरा सब कुछ संगीत कला के ही माध्यम से। क्या बात है, बहुत बढ़िया भैया। अब एक आध ठन गाना सुना देते हो, कहत रहूं भैया, अब गाना तो अड़बड़ अकन है, मैं कते ल बोलूं, इसे लगथे, आपे मन अपन मन से सुनाते जाओ भैया। मैं मोर अमर साहित्यकार लोक पुरोधा, स्वर्गीय और जन कवि और मैं का का नहीं कह सकूँ, ओखर बखान करना मुश्किल है। आदरणीय, परम आदरणीय हमर गुरुदेव लक्ष्मण मस्तुरिया जी के वो दो पंक्ति से मैं आप सबके बीच जुड़ना चाहत हूँ। पंछी उड़थे आगास, पंछी उड़थे आगास, करथे बिरछा म वास। धरती के मान गुन बढ़ैया, मुक्ति पाबे इहाँ रे, तैं थिराबे इहाँ रे। छइहां भुइयां ला छोड़ जवैया, तैं थिराबे कहाँ रे। छइहां भुइयां ला छोड़ जवैया, तैं थिराबे कहाँ रे। बहुत सुंदर संगीत बनाए रहिसे बाबला जी और सतीश जैन जी के फिल्म में जोन इतिहास बनाथे भैया, फिल्म तो भैया बनाते हैं, लेकिन अभी छइयां भुइयां के दोनों पार्ट अउ आगे, मोर छइयां भुइयां भाग 2, भाग 3, जेला आप मन बहुत आशीर्वाद देत हो, मया दुलार देत हो। तो मस्तुरिया साहब के जो गीत रचना सुना है, तेन अमर है, हर मोबाइल में बजत है और संदेशात्मक गीत है, अमर गीत है। जी। जी। मीठ मीठ लागे मया के बानी। जी, रामेश्वर वैष्णव जी के बहुत अकन गीत में से ये एक अमर रचना है। मीठ मीठ लागे मया के बानी, ओ मया के बानी, मोरो अंतस मा पीरा होथे वो रानी धीरे धीरे। क्या बात है, बहुत बढ़िया भैया। जतना भी ऐसे छत्तीसगढ़ी फिल्म हमन देखथन, ऐसे गिने चुने ही फिल्म होही जेमे आप मन ह गाना नहीं गात हो। और बहुत जन के मन में ये भी सवाल होही और कई झन मन बोलत भी होही, छालीवुड फिल्म इंडस्ट्री में बतौर मेल सिंगर सुनील सोनी जी के कब्जा है, आप का कहना चाहो? मोर कब्जा नहीं है। अपन संगीत में बहुत अकन कलाकार मन ला गवाए हों, लेकिन वो मन मोला कभी चैनल के माध्यम से क्रेडिट नहीं देना चाहे। फिल्म के मैं बात करत हूँ। हाँ, फिल्म के भी आप देख लो, कोई भी फिल्म में मैं कतका अकन गायक मन ला गवाए हों, लेकिन कभी चैनल में मोर नाम लिस? आप बिंदास ए चैनल में दिखाओ, बिल्कुल मैं वो कलाकार मन के से कहना चाहूँ कि जब कोई संगीतकार कोई गीत गायक ला गवाथे, तो वो गायक ला बिल्कुल संगीतकार के नाम लेना चाहिए, वो गीतकार के नाम लेना चाहिए। और मैं पूरा कोशिश करता हूँ कि अगर मोर से कोई गलती होए तो बिल्कुल क्षमा करो, लेकिन जाने अनजाने में होए हे गलती तो बिल्कुल क्षमा है। और ये कहना चाहूँ कि अगर कोई गीत, मैं बहुत अकन फिल्म में गवाया, सब कलाकार हमर भाई बंधु है, संगी साथी है, और दुआ भेदी तो मोर मन में शुरू से नहीं है जी। कि मैं ही सब अपन गीत मन ला गाऊँ। लेकिन हाँ दिलीप जी, एक बात कहना चाहूँ कि अगर मैं कोई चीज़ में बहुत अत्यधिक मेहनत करके कोई चीज़ ला ओखर सृजन करत हों, तो मोला ऐसे लगथे कि ये सृजन ला मैं अच्छा से निभा सकत हों, तो मैं निभाए के कोशिश करत हों। हाँ, वैरायटी के बात रहिस तो ओखर मैं शुरू से ध्यान रखत हों कि अलग-अलग गायक मन से भी गवा जाए। मैं आप ला अभी थोड़ा देर पहले बता रहे हों कि बाम्हन चिरैया चाहते हों तो मैं गा सकत रहे हों। बाम्हन चिरैया मैं सुंदरी सुवना तैं, महादेव हिरवानी जी ल गवाए हों, गवाए हों कि नहीं गवाए हों? गवाए हों। वो मोरे गीत रचना है, मोरे कंपोजिशन है, मोरे संगीत है। तो ये कहना चाहूँ कि चैनल के माध्यम से कोई कलाकार के मन में भेद नहीं रहना चाहिए। जो व्यक्ति निश्छल रही, वही कला के क्षेत्र में अपन नाम, पहचान, माता पिता, गुरु मन के आशीर्वाद पा सकथे। मैं किथों, जनता जनार्दन के भी वही व्यक्ति आशीर्वाद पा सकथे, जेखर मन ह निश्छल रहे। तो मोर तो मन में कोई ऐसे है नहीं कि मैं कोई ला गीत ना गवाऊँ। आज भी मैं नवा टैलेंट मन के स्वागत करथों। अभी मैं कभू हंसाथे रे, कभू रोवाथे रे, आप गीत ला देखो, वो गीत बर मैं शैल किरण जी ला चुने हूँ। सतीश जैन जी से और मोर चर्चा होइस कि भाई ये गीत को किसको गवाएं। तो हमने आपस में चिंतन मनन किया, फिर भले दिन भर लगिस, लेकिन मैं अपन सीनियर कलाकार ला ही चुने जी। और शैल किरण जी ला आमंत्रित करे। पूरा दिन भर एक गाना में पूरा समय चल दिस दिलीप जी। चैनल बताना चाहूँ कि पूरा दिन भर, काबर के दीदी अभ्यास और सारा चीज ला हमन फिनिशिंग करात करात पूरा दिन लग गया। और मोला बड़ा गर्व होथे कि मैं अपन सब कलाकार भाई बंधु संगी साथी मन ला एक साथ लेके चलों और मैं ओखर मन के संग में हो रहूं, ये मोला खुशी होथे। सब साथ में मिल के काम करन, ये मोला खुशी होथे। मन में कोई प्रकार के क्लेश नहीं है, कोई ऐसे कोई मतभेद नहीं है। अगर कोई कलाकार के मन में है तो मोला पर्सनल फोन करे मोर नंबर में कि भाई मोला काबर नहीं गवाओ, तो मैं बिल्कुल गवाहूँ, स्टूडियो में बलाहूँ। जी। और मैं किथों आप ला चैनल के माध्यम से कि माइक्रोफोन में गीत गाना, ओखर बर एक प्रॉपर अभ्यास के जरूरत है। और बिना अभ्यास करे आप स्टूडियो में गा लूँ सोचो, तो मोर पत्नी स्वयं संगीत में एमए है, का मैं ओला नहीं गवाते हूँ? जी। मैं आप सब ला कहना चाहता हूँ, मोर घर में मोर स्वयं पत्नी संगीत में एमए है, खैरागढ़ संगीत विश्वविद्यालय से एमए के डिग्री है। अभी सुगम संगीत में भी डिप्लोमा कर डरिस, का मैं ओला नहीं जोड़ते हूँ? मोर मन में कोई स्वार्थ नहीं। मैं चैनल ला ये बताना चाहूँ, जनता के कई अकन क्वेश्चन है अगर कि मैं कई झन ला मौका कार नहीं दो। आज हर कोई के चैनल है, कोई कलाकार मोहताज नहीं है कोई के। वो तो है। हर कोई के अपन चैनल है, कोई भी कलाकार ओ मोला चांस काबर नहीं देथे, ये तो मैं कहना चाहूँ कि अगर ओखर में मेहनत है तो बिल्कुल अपन कला ला लाए भाई। माध्यम सबसे बड़े तो एंड्रॉयड फोन है, आज हर हाथ में फोन है, है ना भाई? और रहे सवाल कि अगर कोई में कला है तो कला के मैं खुद पुजारी हूँ, कला के सेवक हूँ। और मैं अभी अपन पत्नी बर भी भजन के तैयारी करत हूँ। मोर पत्नी बहुत साल से मोर बर बोलत हे कि भाई मोर लिए भोलेनाथ के एक ठो भजन के कुछ गीत मन के श्रृंखला हमन तैयार करत हन। तो भगवान भोलेनाथ के बहुत अकन मैं भजन के अभी तैयारी करे हूँ। तो मैं अपन पत्नी ला भी भले फिल्म ना करके, फिल्म एक प्रोफेशनल, एक कमर्शियल एक प्रोजेक्ट होथे दिलीप जी। जी, जी। कमर्शियल कोई कार्य ल करे बे तो ओमा प्रोड्यूसर के पैसा भी लगे रहिथे और ओमा पूरा जनता के एक भरोसा भी लगे रहिथे कि ये फिल्म में हमन का अच्छा सुनत हन। तो वो अच्छा ला विशेष ध्यान रखना है, विविधता ला भी ध्यान रखना है, लेकिन अच्छाई ला ज़्यादा फोकस करना है। तो अच्छाई ला फोकस करे बर हमन प्रोफेशनल गायक गायिका के ओमा समावेश करथन, प्रोफेशनल बजाने वाला के समावेश करके ओला आप तक प्रस्तुत करथन। तो मोला लगथे मैं प्रोफेशनली कार्य करत हों, तो ओमा प्रोफेशनली ढंग से अभ्यास करके आपो मन आओ, जेन मन ला भी आए के इच्छा है ये क्षेत्र में, आप मन प्रॉपर ओखर ट्रेनिंग लो। खैरागढ़ संगीत विश्वविद्यालय है हमर एशिया के सबसे बड़े, वहाँ जाके कम से कम संगीत के तो कुछ तो सीखो भाई, बेसिक नॉलेज तो। तो मैं अपन नवा पीढ़ी ले कहना चाहूँ कि ब्लेम लगाए से कुछ नहीं होय कि हमन ला काबर चांस नहीं मिलत हे। मैं कहिथों, आप सीखो अउ आप आगे बढ़ो, अउ मैं सहयोग करहूँ। आप ला कोई भी प्रकार के शंका है, कोई बातचीत है, मोला फोन लगा के अवश्य सहयोग मैं दूहूँ। बिल्कुल भैया। अच्छा भैया, आप मन के गाना देखथन, हर दू-चार दिन में कोई ना कोई यूट्यूब चैनल में आई जाथे। जी। तो आप मन ह जैसे कोई भी गाना गवाना है करके संपर्क करत होही, तो का चीज़ के एकदम विशेष ध्यान रखथो? का मतलब, शब्द ला चयन करथो कि यूट्यूब चैनल आदमी देख के कैसे टाइप के हाँ बोलथो आप मन ह गाना गाए बर? अभी मैं आपके एक ठो सवाल के जो जवाब देंव ना कि मैं कोई कलाकार बर भी मन में मतभेद नहीं रखों के, तो मैं ये भी कहना चाहूँ कि मैं कोई निर्माता, कोई व्यक्ति मोर लिए कमजोर नहीं है। हर वो व्यक्ति जोन मोला फोन करथे अपन चैनल में गीत गवाए बर, मैं ओला बिल्कुल महत्वपूर्ण मानथों, ओला बिल्कुल सम्मान देथों और ओखर बिल्कुल इज्जत करके ओखर हर प्रोजेक्ट ला मैं सजाए के कोशिश करथों, चाहे वो कोई नया चैनल हो, कोई नवा गीतकार हो, तो ओला बिल्कुल मैं ईमानदारी से अपन कार्य में काम करथों। जैसे मैं स्टूडियो जाहूँ तो पूरा पहली गाना ला समझ लूँ, अच्छा से मैं का बेस्ट कर सकथों। और मैं आज जो भी करत हों दिलीप जी, मैं फिर से कहूँ, मोर गुरु मन के ट्रेनिंग हरे। जी। ये मैं तो माध्यम हरों, मैं सिर्फ माध्यम हरों, कि मैं जो भी गात हों, वो सब ला पसंद आत हे। एखर सेती पसंद आवत हे कि ये मोर गुरु मन के जो रियाज कराए के जो तरीका है ना, ओखर कारण मैं आज यहाँ सुनील सोनी बन के बैठे हूँ। जो भी मोर नाम है, जो भी लोगन कहाथे, "भाई सुनील सोनी जी बहुत अच्छा गाते हैं, मैं इसने कब गा पाहूँ?" तो भाई आप रियाज करो ना, रियाज करने वाला ही राज करही। या, क्या बात है, एकदम बढ़िया। कोई गलत बात नहीं कहत हों। बढ़िया बात। मैं बोलत हों आप ला, अउ आप मन अगर मोला सुनत हो तो मैं बिल्कुल बेईमानी नहीं करत हों। मोर पत्नी ल बलात हों, धर्म पत्नी जी आइए, आप थोड़ा सा आइए, आइए, आइए। ये मोर पत्नी है, धर्म पत्नी मोनिका सोनी, और अभी खैरागढ़ से भी सन 2005 में एग्ज़ाम दिलाए रहिस हे और बहुत अच्छा डिवीज़न से पास होइस खैरागढ़ संगीत विश्वविद्यालय से। कमला देवी और श्री राम संगीत विद्यालय से भी जुड़े हुए हैं और लगातार संगीत में मोर संग बने रहिथे। तो मैं आप सबसे कहना चाहत हूँ दिलीप जी, चैनल के माध्यम से, कि मैं कभी-कभी सुबह ले बैठे रहिथों तो शाम के कोई घर के कितना भी बड़े काम रहे और पत्नी के कोई भी बात ला मैं इहाँ ले सुन के कई बार निकाले हूँ, पत्नी के कई बार बात भी सुने ल पड़े कि आप क्यों नहीं जा रहे हो, जरूरी है। हाँ। तो संगीत में मोर एक अंदर नशा है, संगीत ला करे बर मोर एक अंदर जुनून है। मैं कोरोना काल में भी पूरा टाइम सुबह नहा धो करके कंप्यूटर के आगे में अपन स्टूडियो के गाना कंपोज। 10 बजे अगर बैठ गए तो रात के 10 बजे के बाद भी वो काम अनवरत चालू रहे। रात को 3 बजे तक मैं कभी 3 बजे, 4 बजे गिटार बजात बैठे तो वही बजा, मतलब रियाज के कोई लिमिट नहीं है। जी, जी। रियाज लगातार चलते हैं और अभी भी कभी घर में टाइम बच गए तो रियाज करना है, मतलब करना है। जी, अतेक व्यस्तता हवे भैया के, लगातार कोई ना कोई ऐसे हर दिन तो मोर हिसाब से रिकॉर्डिंग घलोक रहत होही, कोई दिन ऐसे जो छूटत होही और रियाज तो निरंतर है। कभू कभू तो ऐसे घलोक लगत होही परिवार में समय नहीं देत हन, हमन ला कहीं घुमात फिरात नहीं, ऐसे घलोक शिकायत होही। हमर मन के रोज के है। हमन कई अकन शादी में नहीं जा पाएन, कई अकन छट्ठी में नहीं जा पाएन। हाँ, दुख के काम में जरूर हमन कोशिश करथन कि भाई, बिल्कुल खड़े हो जान, भले कतको व्यस्तता रहे, चाहे दिन के नहीं जा पाएन तो चल भाई रात के, शाम के, कल चल देथन, ये सब। लेकिन मैं आप सब ला बताना चाहूँ कि मोर पत्नी, मोर लइका मन के जो मोर साथ साथ सफर है ना, मोर पत्नी और लइका मन के भी वैसने है कि मोर साथ साथ अनवरत कई साल से तो हमन कई जगह शादी में नहीं जा पान कई बार। जी। अब फलाना जगह जाना है, चल भाई वहीं से होके आ जाएंगे। कभी कभी ये भी व्यस्तता के कारण रहिथे, लेकिन ज़्यादातर मैं कहना चाहूँ कि कई अकन व्यक्ति, कई झन नवा पीढ़ी मन अभी कहिथे कि हमन ला समय नहीं मिलिस। मैं कहता हूँ समय निकालना पड़ेगा आपको। अगर कोई चीज़ में आपको मंजिल पाना है, लक्ष्य के, आपके उद्देश्य पाए के, तो आप ला करना पड़ही। और संगीत करत के विद्या है, जो नहीं करेगा वो नहीं पाएगा। जी। जो करेगा वो पाएगा। पाएगा, जी। हमर गुरु जी कहे, बेटा करो, सिर्फ पूछो मत, पूछना नहीं है आपको, आपको अपना रास्ता स्वयं दिखाई देने लगेगा। जी। हमर गुरु जी हमला ये सिखाए। जी। अच्छा, शादी से पहले आप मन जानत रहे हो कि नहीं सुनील भैया ला, गाना वाना सुनत रहे हो कि नहीं? गाना सुने रहे हो, काबर कि मोर फ्रेंड मन भी बहुत झने छत्तीसगढ़ इंडस्ट्री से जुड़ चुके रहिन हे, एल्बम वगैरह में आत रहिन हे। अब जैसे मोर सहेली है सजल टांक, श्रद्धा टांक, ये मन लगातार एल्बम में गाना वाना इंखर मन के चलत रहिस, उनकर साथ मैं भी स्टूडियो चले जाऊँ। तो गाना मैं सुने रहूँ। अच्छा। और मोर बहुत सारे फ्रेंड मन बताए भी रहिन, पहली भी शादी के बाद चले रहिस हे कि कोई हे सुनील सोनी नाम के, तो ओकर साथ शादी के बाद चलत हे, ऐसा कुछ होए रहिस, पर फिर वो रुक गे रहिस, फिर 2 साल बाद रिपीट होइस। अरे बाप रे, 2 साल रुक गे रहिस हे। हाँ, वो ऐसे होइस के जो संगीत विद्यालय रहिस हे, ओकर जो विद्यालय के बहुत अकन कलाकार मन, जैसे चंद्रभूषण वर्मा जी हे, सजल टांक हे, श्रद्धा मन हे, तो कई वर्षों से मोला जानत हे। लेकिन जब मैं शादी के बात छेड़ेंव कि भाई मोला शादी करना है इस साल, तो फिर एकर सहेली मोला बताइस, और हमरे ममा गांव के निकल के भांची। अच्छा। और मोर ममा गांव और एकर ममा गांव, दोनों ममा गांव एके हरे, वो हरे मुंगेली। मामा बचपन से दोस्त हैं। हाँ, अच्छा। ऐसे हो गया। ऐसे। और 2 साल पहले एकर ममा हमन ला, मोला देख के आ रहिस हे। हाँ। तो ये बोलिस कि भाई लड़का का करथे, बोले कलाकार है, चल भाई हमर भांची बर तो हम सरकारी नौकरी वाले देखबो। तो ये रहिस के मैं कलाकार रहे हूँ, लेकिन एक तरह से हर परिवार ला जो सोचना चाहिए, परिवार वाले मन सोचथे स्वाभाविक रूप से। और लेकिन मोर शादी लिखे रहिस हे मोनिका सोनी के साथ, होना तो होइस शादी। बहुत बढ़िया। तो भैया के आप मन ला कौन से गाना ज्यादा पसंद आथे? ये बताना बहुत मुश्किल है, कारण कि एकर हर गाना के पीछे जो मेहनत है, हाँ, हाँ। वो मैं रोज देखता हूँ। अच्छा। हर गाना के पीछे उतना ही मेहनत करथे। कोई गाना हिट हो जाथे, कोई गाना मीडियम चलथे, कोई नहीं चल पाए, वो एक अलग मैटर है। लेकिन एकर मेहनत मैं हर गाना में बराबर ही देखे हूँ। एकर लिए मैं बोल नहीं सकूँ कि ये गाना मोर फेवरेट। जी, जी। तो घर में गाना वाना बजथे नहीं भैया के आवाज के? बिल्कुल, बिल्कुल बजही। काबर नहीं बजही? सुबह ले बजथे। सुबह ले। हमारे यहाँ लाइफ के शुरुआत है गीत संगीत से। हमन जैसे ही उठथन तो सबसे पहली गाना सुनथन। जी। हाँ। सुबह के बात करें तो भैया एक ठन भक्ति गाना घलोक हो जातिस, आप मन बहुत अकन भक्ति गाना भी गाए हो। बिल्कुल। कृपा ला करबे दाई, हे दुर्गा हे महामाई, कृपा ला करबे दाई, हे दुर्गा हे महामाई। आगे हे तोर मर्जी, आगे हे तोर मर्जी। बहुत सुंदर गीत है। 360 इंडिया में ये रिलीज हुआ है, विनोद कश्यप जी के चैनल है। जी। अच्छा, बिल्कुल। तो आप मन जतना कन गाना गाए हो, सबो गाना मोला लगथे मैम जी ला याद है, ऐसे लगथे। नहीं, कुछ कुछ मैं भी भूल जाता हूँ, पर हाँ, शब्द मोला याद रहिथे। याद रहिथे, भले आप मन हा गाओ नहीं, लेकिन याद रखथो पूरा। याद रहिथे। एक ठन गाना तो हमर चैनल में आप मन गाई दो भाई। एक कंपोजिशन है, जेला मोर पत्नी हा ये फिल्म में सुझाए रहिस हे। फिल्म के नाम रहिस हे महूँ दीवाना तहूँ दीवानी, और बहुत अत्यधिक फेमस भी होइस हे। जी, जी। भोली सूरतिया तोर नैना मा झूले मोर, देखत रहिथों तोरे सपना, कब आबे मोरे अंगना, देखत रहिथों तोरे सपना, कब आबे मोरे अंगना। मैं बहुत दिन से प्रयास करत रहे हूँ कुछ नया करे के, तो मोर पत्नी हा ये गीत ला सजेस्ट करिस। और ये गीत के जो शब्द मन है कुछ अलग रहिस हे, पारंपरिक रहिस, साकुर खोर पातर कनिहा, घुच के बजा दे मांदर वाला रे। बिल्कुल। जारी रखो मैम आप। भूल गया शब्द मैं खुद। जी, जी। तो ये गीत ला मोर पत्नी हा, आगे से बहुत अकन गीत महूँ संगीत कुंवारा तहूँ कुंवारी के जो एक ठन गाना है, वो बहुत जबरदस्त है। मोला याद नहीं आत वो गाना के शब्द है, आप मन ला याद होय तो ओला गा। तोर संग बंधा जाही पीरित के डोरी रे, ए मोर मन मोहनी। तोर संग बंधा जाही पीरित के डोरी रे, ए मोर मन मोहनी। देखेंव जब ले तोला, जाने का होगे मोला। देखेंव जब ले तोला, जाने का होगे मोला। ये गाना हा जी म्यूजिक के पहला गीत है। और यहीं से हमर छत्तीसगढ़ी जी पहली बार लॉन्च होइस ये गीत से। और शुरुआत जबरदस्त हो रहिस आप मन के। बस अगाध मया मिलिस महूँ कुंवारा तहूँ कुंवारी फिल्म, जी। मनोज वर्मा जी के फिल्म है। जी, जी। होली गीत बस अउ गा देते, कहत रहे भैया, फिर आखिरी करबो, लंबा घलोक होत हे बहुत। जी। आप मन भी अउ रियाज करहू, डिस्टर्ब करत हन। मैं होली गीत के साथ साथ हमर एक फिल्म आ रहिस हे अभी, ओमन ला थोड़ा रिमिक्स करके गात हूँ। हमर फिल्म आ रहिस हे प्रथम राष्ट्रीय पुरस्कृत फिल्म भूलन the मेज। अब भूलन the मेज जो हमर छत्तीसगढ़ी बोली भाखा के गर्व है, मनोज वर्मा जी के निर्देशन में, ओमा मोर एक संगीत रहिस हे। बइठ पहुना बीड़ी पी ले, पहुना मगन लागे, बड़ी दया लागे हो। बइठ पहुना बीड़ी पी ले, पहुना मगन लागे, बड़ी दया लागे हो। बड़ी दया लागे, बड़ी दया लागे हो। हाँ। अरे रानी के फुंदरा ला राजा धरे गहना, रानी के फुंदरा ला राजा धरे। फिल्म सुकवा के गीत हे। अरे रानी के फुंदरा ला राजा धरे गहना, ले जा ताल खोर, ले जा पताल खोर, लछना के ओरे ओर, रईपुर के कोरे कोर तरी दियना। अरे तरी दियना ऊपर बादी परेवना, तोर बोली, तोर बोली निक लागे गजामूंग तोर बोली। छिन भर रहि नहीं जाए रे मुरलिया के धुन सुन के, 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 छिन भर रहि नहीं जाए रे मुरलिया के धुन सुन के। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया भैया। आप मन ह, मोला अइसे लगथे, मोर जहाँ तक जानकारी हे, आप मन अइसे इकलौता हमर छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़ी गायक हरो, जेन ह लता मंगेशकर जी के संग में मिले रहे हो। आप मन के ओखर संग फोटो भी हमन देखे रहेन, पाँव छुअत हुए। कहाँ मुलाकात हो रहिस हे अउ कैसे टाइप के मुलाकात हो रहिस हे? जी, एखर जो संगीतकार हे कल्याण सेन जी, जो बहुत ही नामी गिरामी संगीतकार हे हमर रायपुर के, और एखर गीतकार रहिस हे मदन शर्मा जी, जो करंजा भिलाई के रहने वाला हे। तो राय सिंह ढिकोला जी एखर निर्माता रहिस हे दुर्ग से, और वो ये तीनों झन, और छुईखदान से भी रहिस हे एक झन दाऊ जी, और ऐसे तीन चार जो व्यक्ति हे मोर लिए बहुत परम आदरणीय, काबर कि ये प्रोजेक्ट से जोड़े बर मोला बिल्कुल ये प्रोजेक्ट से जोड़िस हे। फिल्म के नाम रहिस हे भकला, और एखर रिकॉर्डिंग होइस बम्बई में स्वरलता स्टूडियो में। तो ये मोर परम सौभाग्य रहिस हे कि मोला दर्शन होइस माँ सरस्वती के, साक्षात भगवान के दर्शन, काबर के मोर लिए बहुत प्रेरणा स्रोत, मोर गुरु समान, मोर भगवान के ही समान हे लता मंगेशकर जी, जेखर मोला आशीर्वाद मिलिस सन 2007 में। और यही है कि मोर जीवन में वो पल अविस्मरणीय है दिलीप जी, जी, जी। जेला मैं कभी नहीं भूल पाहूँ। जब भी उनकर साथ मैं अपन तस्वीर ला देखता हूँ तो मोला लगथे कि मोला सपना सरीक लगथे, और आज वो हमर बीच नहीं है, तो मोला वो पल के अउ ही ज़्यादा महत्व लगथे, ओला बहुत सुरता करता हूँ। अपन हर संगीत में उनकर आशीर्वाद ला मैं समावेश करता हूँ, और उनकर आशीर्वाद से ही मैं आज जो कुछ भी हूँ, आप सबके ऐसने आशीर्वाद बने रहे जनता जनार्दन के। जी भैया, भैया जाए के बेरा होवत हे, वो आखिरी में आप मन के अउ कुछ संदेश होही आप मन के चाहने वाला ला? संदेश ये है कि छत्तीसगढ़ महतारी हमर कला, हमर मया, हमर खान पान, हमर संस्कृति, हमर रिश्ते नाता, हमर तीज तिहार, हमन पहिनना ओढ़ा, आभूषण, हमर हर एक कार्य छत्तीसगढ़ महतारी के जतका भी सानिध्य में हमन जियत पलत बढ़त हन, हमर पढ़ाई लिखाई, हमर परिवार, रिश्ते नाता, तीज तिहार, ये सब हमर लिए आरुग है। और एला आरुग के आरुग बचा के रखना है। ये मैं चैनल के माध्यम से कहना चाहता हूँ कि आज बाहरी पाश्चात्य संगीत मन हे या दूसर तरह के संगीत मन हे या दूसर तरह के खान पान हे, पहनना ओढ़ना है, आभूषण मन कई प्रकार के, अभी सोशल साइट के जमाना है ना, तो लइका मन थोड़ा से हो जाथे डाइवर्ट, तो हमला डाइवर्ट नहीं होना है, अपन संस्कृति ला आरुग बचा के रखना है, आरुग के आरुग। काबर के हमर गीत संगीत में पारंपरिक वातावरण है और ये पारंपरिक वातावरण ला खत्म नहीं करना है, बचा के रखना है हमर नवा पीढ़ी बर। जी। तो यही मोर कहना है, आप सबसे निवेदन है कि हमर ठेठरी खुरमी बोरे बासी, है ना भाई, और हमर छत्तीसों प्रकार के लाल भाजी, गोल भाजी, बोहार भाजी, कई प्रकार के भाजी है। हमर तीज तिहार है, हरेली, देवारी, होरी, कई प्रकार के तिहार है हर महीना में। तो ये सब चीज ला हमन ला आरुग के आरुग बचा के रखना है और समूचा विश्व में हमर छत्तीसगढ़ी बोली भाखा के संस्कृति, गीत संगीत ला फैलाना है, बगराना है, महकाना है। बहुत बहुत धन्यवाद भैया, आप मन कीमती समय निकाल के समय दे हो, गोठ बात करत हे खाली। मैं आप मन के जितना धन्यवाद बोलूँ वो कम है। मोर मितान चैनल के माध्यम से आप मोला सुनत हो, मोर संगीत सफर, कला यात्रा ला, मोर परिवार के बारे में सब, तो आप सबके मैं हृदय से आभारी हूँ। अपन आशीर्वाद बिल्कुल बनाए रखू। मोर संगीत सेवा ला आप मन जारी रखवाना चाहत हो तो अपन आशीर्वाद निरंतर मोर सर के ऊपर में रखे रहू। जी, आप सब झन ला प्रणाम। धन्यवाद है मैम, बहुत बहुत। बहुत बहुत धन्यवाद। जी। प्रणाम। तो एखर साथ ये इंटरव्यू ला आखिरी करत हन संगवारी हो, कैसे लगी जरूर कमेंट करके बताओ। बहुत दिन से आप मन कमेंट करत रहो, तो आज फाइनली सुनील भैया संग मिल गए, ओखर बारे में आप मन ला जाने बर मिलिस होही। और कौन से वाला गाना आप मन ला ज़्यादा अच्छा लगथे भैया के, जरूर कमेंट करके बताओ। और मिलथन नवा कलाकार के संग में, देखत रहो हमर मोर मितान चैनल।